डीजे बबू राम चौधराना जन खुश छा गई तो जन खुश छा गई तो अपन पियावा के कोरा में जन खुश छा गई तो अपन पियावा के कोरा में तो हर यारवा मांगई छो भीख कटोरा में तो हर यारवा मांगई छो भीख कटोरा में जन खुश छा गई तो छा गई तो अपन पियावा के कोरा में जन खुश छा गई तो अपन पियावा के कोरा में जन खुश छा गई तो अपन पियावा के कोरा में पप्पू राम का कॉन्टैक्ट मोबाइल नंबर आज 8476970003 मटियार कला सीतामढ़ी डीजे बबू राम चौधराना दोसर के की कहिए हम अपने तो सजा दिल के दोसर के की कहिए हम अपने तो सजा दिल के दुश्मनो नहीं करे एहन दगा दिल के दुश्मनो नहीं करे एहन दगा दिल के हमर लाश जैतोगे हमर लाश जैतोगे तोहर ससुरा कोरा में जन खुश छा गई तो अपन पियावा के कोरा में तोहर यारवा मांगई छो जन भीख कटोरा में डीजे पप्पू राम मटियार कला सीतामढ़ी हर चौधराना बबुआ राहुल नाय करतै के करो से प्यार श्याम परवीन नाय करतै के करो से प्यार सजल सवारल घर गेली रानी उजार सजल सवारल घर गेली रानी उजार रंजन अनिल के अनिल देवेंद्र के दिल लेलहि सिंहरा में जन खुश छा गई तो अपन पियावा के कोरा में तो हर यारवा मांगई छो जन भीख कटोरा में डीजे पप्पू राम